राम राम सा। आज मैं थारे हो माँ री एक बात हुणा दूं। तो हो माँ रो कोई एकावणो करो तो आप म्हारी बात आप जरूर हुणजो। तो एक बूढ़ी माँ री थाने एक बात हुणाऊं। तो एक बूढ़ी माँ ही, तो उने एक ही बेटो ने एक ही बहू हा। एक बेटो ने एक बहू हा, जिको वा आपरे महादेव जी री सची भगत होती, डोकरी। तो वा आपरे महादेव जी री पूजा करती, महादेव जी री सेवा करती, महादेव जी रो एकावणो करती, मिंदर जावती। तो वा घणी आपरे धर्म पुण्य करती, महादेव जी रे में ध्यान हलो लगावती। तो एक दिन काई करियो, उन बींदणी कह्यो के भाई हुणो, के आज के म्हारी थे एक बात हुणो। के काई बात हुणूं? के भाई माजी तो हैंग दिन के दिन उगता ही के हिनोन हपाड़ा कर मिंदर जाता रेवे। अन म्हारे है जिको थोड़ो घणो हियरो देवे तो अलबत के म्हारे ही काम होरो नी उड़े। हैंग दिन काम लागोड़ी रेऊं, ए है जको के हैंग दिन महादेव जी मिंदर जावे जको के पासा दिन बदियो घरे आवे के। जको के भाई ओ कोई ढालो के भाई घर में रहो जणो के भाई सब के हैंग थोड़ो घणो काम करो जण हैंग काम निवड़ जावे। अन माजी तो की करे कोनी, दिन उगो पछी के की को करे न पहला सीड़ियों सुगो देन आइन, पछ जाए जे गाय ने रोटी देन आइन, पछ मिंदर जाता रेवे, ने हूँ एकली कीकर करूँ के, ये तो जाता रहो मजदूरी माथे के। तो के कीकर करूँ के, मारे तो ठेठू ही आदत है, माँ तो है भाई ठेठू ही आदत है, जको महादेव जी सेवा करे न पूजा करे। मैं तो इतो मोटो होयो, मैं तो माँ ने यूं करती देखी, तो ही घर में तो अपारो काम यूं ही हाले के। के यूं हाले कीकर के, हूँ तो के एक पल ही के नी देख सकूं के यूं के मने तो यूं सहन नी वे के पति देव। तो के कीकर करो, कीकर कहूँ, या तो के थारी माँ घर में रही नी या मैं ही रहूं के, दोयों में एक ने एक ने रहो। तो के काई करो, काई काई आपे हालो, माँ ने सेवा करन रो के, पछ लारे काम कुण करी, देख आपो माँ ने ही ठा पड़ जाई के, आपो हालो के बारे शहर में हालो, शहर में रेवो न मजदूरी करो के, जको के थारे एकलो खाणो पीणो बनाणो रही, मैं बना देऊँ, हूँ मारे के बैठी रेऊँ घरे। तो वा यूं करन उने कह्यो के भाई म्हारी माँ बूढ़ी है, बूढ़ी है जको के भाई कणो मार भाई कणो ही जा सके, एक ही मैं बेटो हूँ, मैं म्हारी माँ रे खने सेवा करने नी रेऊँ, जण कुण रेई के? के नहीं के सेवा करो न भली मती करो, थारी माँ 2 किलोमीटर मिंदर ही जा न आवे तो सेवा आपने के अटे अजे करनो जरूरत कोनी के माँ री के। तो वा यूं करन बेटे ने जक भरमान बींदणी न बेटो न दोई बारे शहर में गया परा, शहर में गया परा न कह्यो के माँ के थू के भाई थारी ध्यान राखजे। जण माँ रोई के बेटा के जाओ मती, थू मारे एक ही बेटो ने एक ही बहू हो, या तो के मने ही हाथे लेन जावो, या जको के थे जावो मती। तो के मैं थाने हाथे ले जाऊं कोनी, मैं तो जाऊं के। तो ये हठ करन माडे गी परा छोड़ डोकरी ने, छोड़न गी तो आपरे शहर में जान कमरो किराए ले परो, आपरे बेटो तो मजदूरी में जावे, अन वा लुगाई है जको आपरे घरे काम करे बैठी। अन बा बूढ़ी माँ है जको बेचारी आपरे महादेव जी रे एकावणो करे, सुबह सुबह मिंदर जान आवे, हो मार आवे जन मिंदर जान आवे, प्रसाद चढ़ावे। अन कई दिन तो उन घर में हो बेटो भाई, कई दिन तो लायड़ो हो जको वो आपरे चढ़ावा दूजा महादेव जी कर दिया। अन पछे है जको उने बूढ़ी होगी हली, अन उनु तो कठी जाई तो कोनी मजदूरी माथे, अन उन कुण लान देवे, कुण नी लान दे। तो छोटो एक कालो पीलो गुड़ हो, तो वो गुड़ अन आका बे मिंदर ले जाती, तो ले जान थोड़ी गुड़ री डली चढ़ावती, बाकी पासो लेन आवती के हे महादेव जी, म्हारे अजे घणा के दिन उगिन घणा होमार करना, अन मन कुण लान देई के। तो वा आपरे थोड़ो थोड़ो वो गुड़ ले जावे, चढ़ावे, होमार एकावणो करे, महादेव जी नौ रो सुबह उठन दियो करे, वा आपरे पूजा पाठ करे। पूजा पाठ करे न वा जावे मिंदर जावे जण वा गांव रा हैंग लोग के एक ही बेटो और एक ही बहू आ, जको इने के डोकरी रे खटिया कोनी, बारे काढ़ दिया। अन हमें आ बूढ़ी डोकरी के मिंदर इती पर 2 किलोमीटर आगे पड़े मिंदर, अन आ धूजती धूजती जावे, कणे कोई गयो लगा देई, होंडा मार देई, अन कोई ठोकर आन हेठी पड़ी, कोई हंभाले ही कोनी। अन बूढ़ी माँ के थू के हमें थारे घर बैठ जा के, तू मती के मिंदर जा। डोकरी कह्यो के भाई जड़ तक म्हारे पिरोण रही, जड़ तक तो महादेव जी मिंदर जाऊं, हिरक नी जाऊं, पण जाऊं, बैठी बैठी जती रहूं, पण के जती रहूं मिंदर, पण मैं मिंदर नी छोड़ूं, म्हारे तो ठेठू ही आदत पड़ गई, अन मैं महादेव जी री पूजा करूं, सेवा करूं के। तो वा किणी गांव गेर हैंग घणी कह्यो, वा तो मोनी नी, वा तो आपरे हठ कर वा मिंदर जाती रे। हाँ, जाती रे, न्यू करते करते भाई खासा दिन बीता जन डोकरी तो भाई बूढ़ी हली होगी, हली होगी तो वा आपरे होमवार एकावणो करे, जण वा जावे मिंदर जण गांव रा हेंग घणी टूके, पण वा तो उमारी किनी हुणे नी, मिंदर जान आवे। तो वा पार्वती जी एक दिन महादेव जी ने बैठा अन के वा महादेव जी आपरे धुन में बैठा, बोले ना साले, अन पार्वती जी गुड बैठा। जण कह्यो के महादेव जी, थे इता के एड़ो छसो भगत कुण है, जब उण भगत में थे खोयोड़ा बैठा के, जको के थे बोलो ना सालो के। के काई करूं पार्वती जी, एक के ससी भगत है मरतू लोक में, जको वा के सारो दिन के मारे धुन में लागोड़ी रेवे, मारी पूजा पाठ करे, मारो ओ मारो एकाणो करे, जको हूँ विचार करूं के भाई उण बेटा बहू हा जको के बारे के मजदूरी करने गी परा शहर में, अने वा एकली है, तो ही के वा के भाई कमाई जे नी बात नी, तो ही के वा मारो एकाणो करे, जको मने के हमें उण मदद करनी पड़ी के। तो के महादेव जी के देर क्यों लगावो के मदद करो उनी के। भाई उन बेटा बहू बाहर निकल गया, आपो ने के बेटो बहू बणन के उनी सेवा करनी पड़ी के भाई अपोरी पूरी के उम्र उन अपोर सेवा में गुजारी, तो भाई कहीं न कहीं तो आपो ही उने के डोकरी ने फल देवो के। तो वा महादेव जी पार्वती जी उठू आ गया न डोकरी घरे आया, दिन बदियो न डोकरी आपरे हो मारो एकाणो करियोड़ो जको आपरे महादेव जी दियो दूजो कर, अन हमें बैठी विचार करे, हे महादेव जी डोकरा, हमें घरे एकाणो खोलने तो की भोजन बसियोड़ो है कोनी, कई जीमूं न कई नी जीमूं। तो वो गुड़ सड़ाड़ी प्रसाद होती जको वा थोड़ी का आपरे मुंडो ऐंठ दियो न महादेव जी ने सड़ा दियो न डोकरी हू साधारण लुगाई रो न मिनख रो रूप करन आया के माँ सा घर कुण है के? तो के भाई घरे मैं ही हूँ के। तो के मन रात भर राखो थोरे घरे के? हूँ राख देऊँ भाई। तो के मैं के भोजन जीमो के? तो भाई जीमो के थोरे हारू हाजर है मारे घर में है जड़ो के। तो वो मने आप खुशी खुशी घर राख दिया, लोटो भरन पानी पा दियो, पानी पा दियो, बिस्तर लगा दे दिया के ले हू जावो। अन वो गोली डली ही जको थोड़ी के इती के मैं जीमी ना इती के थे जीम लो। तो भाई महादेव जी न पार्वती जी आपरे खुशी खुशी जीम लिया, क्योंकि ससो भगत हुए जन उन हाथ री मीठी लाग्या करे। तो वे आप जीम जूठ हू गया, हू गया। सुबह 4 बजे हो तो आपरे पासा आप ठे हो गया, पासा ठे हो गया अन के वा टीटी जोवे के कटी गया, कटी गया, तो वे ठे हो गया। अन थोड़ा है जको बहुत थोड़ो अनाज तो जको आंगणे में मेल ने गया परा। तो वा सुबह उठी, उठी न के वे देखिया न के भाई पड़िया उन खासो धान दाणो पड़ियो आंगणे में, तो वा आपरे घर में ले जान मेल दियो ना आपरे कई दिन रो पेट गुजारी होगो। वो निटियो न के भले वा तो महादेव जी ने याद करे के हे महादेव जी डोकरा, इतना दिन तो के मारे घणी होयो, एक मिनख ने एक लुगाई आया, जक मेलन गया, भूल गया ठान, जक मारे घणी होयो, अन हमें मारे को नी के। तो महादेव जी पार्वती जी कह्यो के हालो पासा, हमें उन डोकरी सेवा, अबे उन हाथ नी देऊं हमें इण उम्र में, तो के अपोरी भक्ति करूड़ी के एड़ी जाई के हालो के आप साथ दो उनो के। तो महादेव जी पार्वती जी भले मिनख रो लुगाई रो रूप करन आया के घर कुण है, मन राखो घरे के। तन माँ कह्यो के भाई घरे तो मैं ही हूँ। तो के भाई मने रात भर रात लेरावो के नी लेरावो के? के हाँ लेरा देवो के। तो के भाई के बिसणो करन दियो के लो भाई दोई बैठ जाओ अटे के, अन मैं थारे के पानी लेन आऊं। तो बा आपरे लोटो भरन पानी पा दियो, अन पहला वे अनाज रखन गया जक वो आपरे बढ़िया रोटी बना दी, दोई जणों जिमा दिया, जिमा जुटोन हणा दिया, हणा दिया। डोकरी नींद आगी रात में, नींद आगी न वे आपरे महादेव जी न पार्वती जी दोनों ही आपरे एक तो माथे हाथ फेरे माथो दबावे डोकरी रो, एक पगो रे हाथ पग दबावे, डोकरी री सेवा करे। तो वे खासी दूर एक हफ्तो लगतो ही सेवा करी, डोकरी घरे ही रिया, डोकरी घरे ही रिया, जन वा डोकरी री सेवा करी, जन वा डोकरी खासो शरीर रियो हड़को पड़गो, जणो कोई माथे हूँ भार उतारियो। तो वा डोकरी कई करियो के वा के भाई हमें मैं तो हाले जड़ी होगी, हमें हूँ तो मिंदर जान के पूजा करन आ जाऊं के, हमें मारे तो के घणी के मारे शरीर हड़को पड़ गयो के थे मारे घरे रिया अन मारी सेवा करी जको के मारे इता के पग न दबाया न इतो मारे शरीर ठान हड़को पड़ गयो के हमें हूँ मिंदर जान आ जाऊं के। तो के मैं तो हमें माँ सा पासा के मारे घर जावो, मारे तो के घर लाल घर है, टाबर बाटो जोई के भाई मैं आया कोनी, मैं तो मजूरी करने आया था, थोरे घर रह गया, थोरे बूढ़ा देख जन मैं थोरी सेवा करने रह गया के। वाह भाई रे, कई कोन रह गया। तो भाई आपरे वो खन जितो धन होतो जको आप डोकरी ने दे दियो। अन पासा आपरे पासा गी धक जाना, पासा महादेव जी रो पार्वती जी रो रूप कर दियो, रूप कर दियो ने बे आपरे ठे माथे जान बे गया पासा कैलाश पर्वत माथे। बे पासा बस दिन पूरी नगरी में ध्यान है डोकरी में वांरी, के भाई डोकरी आ कठे जावे, काई काम करे, कीकर काई बेवे, कीकर नी बेवे, उण डोकरी में ध्यान। के भाई डोकरी रे मौत हो जण के आपणे जाणो पड़ी, बेटा बहू तो आवे कोनी। तो के यूं करो पार्वती जी के महादेव जी, हालो यां रे बेटा बहू कठे रेवे हेर में, एक जान के उनके बेटा बहू ने कहो भाई हमें थारे माँ री सेवा करो, माँ री सेवा करो, माँ रे खने धन दौलत घणी है, अन थे जावो के। तो बे महादेव जी ने पार्वती जी वो साधारण बिरामणी ने बिरामण बण गया, जान के मने भिक्षा देवो के। जण वो बेटो ने बहू बाहर निकलिया के भाई भिक्षा म्हारे तो के है कोनी, क्योंकि वे माँ ने छोड़न गया जक म्हारे घर में बस वा शाम रा लावे सुबह खावे, सुबह लावे शाम रा खावे, इतो ही चले और तो के। तो के म्हे तो इता ही होता, म्हे जीम लिया, हमें है कोनी, हमें भले मजूरी करने जावां ने लावां जणो के देवां के। तो के हमें थे अठे मजूरी थारे नी पड़े जण के थे अठे काई करो के। अरे म्हे तो आ गया, म्हारे तो मजूरी पड़े कोनी के, नी मजूरी पड़े जण के भाई पाछा घर जाता रहो के, थारे घर कोई है ही कोनी के। के घरे तो म्हारी बूढ़ी माँ ही, जक बूढ़ी माँ है, जक महादेव जी री सेवा करे ने घरे ही जे के। तो के थे ही जावो घरे के, जको के महादेव जी री पूजा करो कन, जको के महादेव जी घणी देई थाने के। तो के महादेव जी री सेवा तो म्हारी माँ आज के घणा बरां ऊं करे के, जको के म्हारी माँ ने की को दियो ने मने तो काई देई के। के हमें जान देखो, हमें थारी माँ रे तो के मैं तो देख के जको के महल माळिया धन दौलत घणी है, थारी माँ तो के ऐश मौज करे बैठी, हाली मुस्ती राखेड़ा सेवा करे के, जब थे घर जावो के। तो महादेव जी उणने कूड़ बोलिया बेटा बहू ने, तने बेटा बहू हड़के वो गाड़ी रो बैल जोता सामान दूजो घाल गाँव आ गया। गाँव आया ने देखे ने के माँ रे हासोणी हवेली बणियोड़ी, अन माँ फूटरी बैठी बिसोणो करियोड़ो, हैंग हाली मुस्ती जका माँ री सेवा करे। के हासोणी वे आन देखे उनके लुगाई मिनख सही कहता के हाची बात होती, इन वही के मने लागे के महादेव जी होता के, जको के आपणे के घर बुलाया के, तो वे आपरे आन माँ री खुशी खुशी सेवा करी। थोड़ा दिन हुआ आपरे माँ जको गी परी स्वर्ग लोक में, स्वर्ग लोक में गी जणा आपरे खुशी खुशी माँ ने बहीर करी। अन कह्यो भाई महादेव जी डोकरा, इता दिन तो म्हारी माँ सेवा करती थारी, अन हमें म्हे थारी सेवा करां के, अन म्हे थारी सेवा में काई फर्क को आवण दो नी। थे मने इतो धन दौलत म्हारी माँ ने दियो तो मने दियोड़ो राखजो। अन मैं घणी के माँ री हमें जाजा जुगती घणी करूँ, अन मैं के माँ रे नों रो धर्म पुण्य घणी करूँ। तो वो घर में तो घणी हो, अन आपरे बेटो अन बहू ने आपरी माँ री सेवा करी, घणी आपरे धन दौलत, हबेन हूँ, हाणी हूँ, है वो धन होतो जको माँ रे धर्म पुण्य में लगा दियो। क्यों पहला तो माँ रे घर में कईं हो कोनी, बावड़ी काऊं करती, खाली सेवा ही करती। अन पछे आपरे बेटो बहू समझदार है, जको महादेव जी पाछो दिमाग फुरा दियो, जणा वे आपरे माँ रे नों रो घणी धर्म पुण्य जितो धन हो जको है वो धर्म पुण्य में लगा दियो। अन बे आपरे दो जणा महादेव जी रे एकावणा करे, महादेव जी मंदिर जावे, पूजा करे, अन महादेव जी खनू धन दौलत मांगे जक मोरे तो कईं कमी आवण दे ही नी। अन माँ ही आपरे स्वर्ग लोक में गी, ठेठ वैकुंठ रो वास हो गया, महादेव जी तक पहुंच गई। अन आ हो मारी थोड़ी बात होती, अन आप ही जरूर हुणजो। म्हारे कने बात ही जकी आप तो पेश कर दी, आप जरूर बात हुणजो अन लाइक करन शेयर जरूर करजो। थाने बात केड़ी लागे तो वो आप कमेंट करन जरूर बताइजो। राम राम सा।